तम घर भी कोनी बांधरे, तम झुपड़ा भी कोनी बांधरे। हाँ। कारण जे भजन छ, वाह। घर भी कोनी बांधरे। हाँ, हाँ, हाँ। ए, घर भी कोनी बांधरे। ए छोरा। पाणी पडारो। खळा खळा खाली आहे वारो। अन वरे माई हानू बेबे बदरिया। ए छोरा, घर भी कोनी बांधो बदरिया। तो ये भजने सारू हमारो भांजो, मार बाईरो मोटो बेटा, एर सामू सुद्धा 101 रुपया आपणेन दछ, तो आप मारो एक कनावगी छ, म फक्त दी चरण बोल्यावो छु, आणि नामदेव महाराजेन वठाड्यावो छु। घर भी कोनी बांधो। या गाडे रे पाणी पडारो। कळ कळ खाली आये वारो। अन वरे माई हानू बेदरिया। थोडा घर भी कोनी बांधो बदरिया। हमारो मिट्टू आडे, मारो बाईरो नानक्या सोरा, महादेवरो पुजारी, एर सामुती 50 रुपया, रेणुकाबाई, विश्व काहीतरी। रेणुका, बाबा, हा, रुक्मिणाबाई किसन, हा। 20 रुपया, सुमलबाई आडे 50 रुपया, श्रीराम पेमा 50 रुपया, कमलाबाई श्रीराम 50 रुपया, सुभाष श्रीराम 50 रुपया, अशोक श्रीराम 50 रुपया, गोविंद। कोंडाबाई चव्हाण 20 रुपया, गोविंद चव्हाण 10 रुपया, अनिल जाधव अंबड 101 रुपया, नाना बाबू राठोड 101 रुपया, रावसाहेब अंकुश, हा, 20 रुपया। गोटीराम परसराम चव्हाण एर सामू सुद्धा 21 रुपया। 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। तर सज्जनो, कधीतरी मार्गदर्शन मनक्यान कळ जायचे आहे। वा, वा, वा। जनपद भजन, न तो सारी रात फापरला। काय नाही सापडला। आणि काय नाही सापडला, वसो भजन न हेणो रे। वा रे वा। भजनद्वारे मनक्यान कळ जाणो। वा, वा। जनज कच भजन। वा, वा, वा। पण न तो भजन काई छ। संतेरे संगतेमा चालो, जय बोला। साधुरे संगतेमा। पछ हम महाराज काई, हमारी याडी बाप किदे काई हमेन? कोनी। हमेन महाराज तम समाज केचो। आये बेटे जको। तम बेटे जको महाराज केचो। हा। जन हमेन महाराजेर पदवी मळी छ। अरे वा। याडी बाप जन्म देना के। हा। याडी बाप काई दिने छ? जन्म देना। जन्म दिने, पण तम समाज बेटे जको महाराज केचो। हा, जन ये फुलरे छ। जन पछे हमेन ये महाराजेर पदवी मळी छ। वा रे वा। पछ आज ये मंडपेर माई फक्त मार टाइम हेगो छ। आज ये मंडपेम कुण बेटे छो? हा। अन तम कुण कुण छो? हाई कळ जायचे आहे। वा। याच मंडपेमा कुण कुण बेटे छ? ए, पामण बेटे, सगा सोयरा बेटे छ। मारी बाई दिसनी मंडप। पछ आज ये मंडपेम कुण कुण बेटे छो? पामण बेटे, सगासेण बेटे। सगासेण बेटे। पण मार भेन कोनी दकावाळ रे। वा, वा, वा। मार भेन आजेती दकावाळ कोनी। दकाई। या जमाना पे मा कुणा कुणा।